ए भाई उजाड़न। हाँ भैया बसावन। ए हम सोचे थे बम्बई चल जाई का हो, मतलब गांव में मन नहीं लागत। बम्बई जीब का करबा बम्बई जाके हो? अरे कुछ हो कर ले, गर्रा माटी कर ले, फैक्ट्री में कोनो काम कर ले। बम्बई में काम के कोनो कमी बा? जाए मर्दवा, ये अचानक से ये सब ख्याल कहाँ से आ गए हो तोरा मन में? धीरे से पढ़ लो जहाँ पढ़ ना। अब मन नहीं लागत। हमारा मन करत रह बम्बई जाए, कोनो काम करी, थोड़ा बहुत पैसा कमाए लगी। ओकरा बाद जब बम्बई अच्छे से जान जाए कहाँ फिल्म बनेला, कहाँ कैसे का होला, तो ट्राई करे फिल्म में जाए के। गंजा आदमी के कौन फिल्म मिले हो? जवन सब केस वाला के लेना सब फिल्म में, उहे सब गंजो खोजेला सब। देखला ना कई गो फिल्म में जौने के केस बा, ओहू के केसवा उड़वा देत हवस, अब गंजा गंजा आदमी से रोल करावत हवस। तो हमार ना हो जाए सिलेक्शन? अरे हो सकेला कब गंजा वाला हीरो चाहिए लोग के, तो हम कामे आ जाए। एक्टिंग तो हमरा के इबे करेला। छोड़ा ए भैया बसावत, ई कौन सपना देखले बाड़ा तू? हैं इतना जल्दी फिल्म लाइन में चल जाइबा तू? बड़ा पापड़ बेले के पड़ेला, अब बड़ा किस्मत चाहिए, बड़ा रुपया लागेला। ऐसे ही थोड़े कोई पहुंच जाला फिल्मी दुनिया में। अरे तो हमहू मेहनत करे, कहत तो बानी कि पहले पैसा कमाए के चक्कर में पड़े, जब पैसा हो जाए ओके बाद ट्राई करे। डायरेक्ट थोड़ चल जाए हम कि हमरा के हीरो लेला, गुंडा लेला। अरे मर्दो पहले पैसा कमाए, माहौल देखब वहाँ के, जब सब कुछ जान जाए ओके बाद ट्राई करे शुरू करब। छोड़ा मर्दवा, तू कौना चक्कर में पड़ गईला? अरे बड़ा बड़ा घर के लोग करेला ई सब, हमनी के बस के बात नहीं खे। उजाड़न, ए उजाड़न बसावन, अरे तू लोग घरे में पड़ल हुआ, पूरा गांव होने गइल बा फिल्म के शूटिंग देखे। फिल्म के शूटिंग कहाँ रे भाई? अपना गाँव में? हाँ ये बसावन, अपना गाँव में शूटिंग होता। बड़ा दूर से आइल बानो सर, स्कूले के लगे शूटिंग चलता, बड़ा भीड़ लागल बा। चलना, अरे चलना, चल चल जाओ देखे। चलो ए मर्दवा, तू हीरो बने के बात करत रहला बम्बई जाके, यहाँ पिक्चर बनावे वाला सब अपना गाँव में आ गई ना सर। का किस्मत बा हो? आज लगता कि तो हर किस्मत तेज चलत बा। चलो देख ले आवल जाओ कैसे का होला। हे उजाड़न, हे उघारे जाइबा शूटिंग देखे, कितना भीड़ भाड़ होई हो, कपड़ा पहन ले जा। अरे माई गाँव में जाता नी, कौनो बम्बई थोड़े जाता नी, कपड़ा पहनना जरूरी बा। गाँव में देखे के बा, जाता नी आप तो कपड़ा पहन ले। अभी पर तो तरबा हमरा से पंगा ले बना, मारा 25 जूता आ दिन भेगो। कट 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 इट। का भाई डायरेक्टर साहब, इतना बढ़िया से परफॉर्मेंस कइनी हम, काहे कट बोल देला? ए महाराज, तो ऐसे हम कहनी है डायलॉग बोले के कि हमरा से पंगा ले बना तो मारा 20 जूता आ गिना बेगो। आ तू का बोला है? मारा 25 जूता गिना बेगो। जौन हम कहतानी तौन न बोलबो कि अपना और से 5 जूता बढ़ा देबो। ए डायरेक्टर साहब, अरे 5 जूता बढ़ाइबे ना कहीं ना, घटैला ना चलाला मर्दवा, बढ़िया डायलॉग मार ले रहा ना ना ना। स्क्रिप्ट जौन बा तौने हिसाब से परफॉर्मेंस दिया, तब बे सक्सेस होई। ऐसे तनको गड़बड़ बोली हम कट करा दे। चलो फिर से, हमरा से पंगा ले बना, मारा 20 जूता अब गिना बेगो। एक मिनट, अभी हम रोल कैमरा एक्शन बोलबे ना कहीं आ तू डायलॉग बोले लगला। गड़बड़ा गई, सॉरी। हाथ नीचे रखा, जब हम बोला रोल कैमरा एक्शन तब हाथ उठैया आ डायलॉग मरिया। रेडी कैमरामैन, और क्लोज शॉट ला। बस उतने दूर से। दूसरा कैमरामैन कहीं आगे आ गई? ए मतलब तू हंसे के कहला आगे आवे के? पीछे जा, जौना जगह पर खड़ा रहला अपने जगह पर जा। तू कहीं आगे आ गईला? डायरेक्टर साहब अपने ना कहनी है कि क्लोज शॉट ला, तो क्लोज शॉट नजदीके से लिया कि दूरे से? अरे हम इनकरा से कहनी है तू अपना जगह ही से शॉट ला, इनकर क्लोज शॉट रही तो दूर से रही। पीछे जा डायरेक्टर साहब, तनी हम 1 नंबर होके आवतनी अबे, जल्दी से आइया, ओ नहीं सूत मत जाइए जाके। चला रेडी रहा लो, रोलिंग शूट कैमरा एक्शन। हमरा से पंगा ले बना, मारा 20 जूता आ गिना बेगो। वेरी गुड, बहुत अच्छे, धन्यवाद सर। धन्यवाद कहला के कौनो जरूरत नहीं है, जितना हम डायलॉग लिख के देले बानी वही हिसाब से डायलॉग बोले के बा। अगर हम 20 जूता लिख ले बानी तो न 21 होके चाहिए न 19, 20 तो 20। ठीक बा सर, ठीक बा। अब रहुआ जितना जूता लिख ले बानी उतने जूता मारे हम, एको जूता कम बेसी ना करे।
कैमरामैन अब पीछे चला अपने जगह ही पर। चला एक गमछा वाला, अब तो हाँ डायलॉग याद बनू। डायलॉग तो सब भुला के नहीं हो, का बताइए डाला बता दे एक बेर, भुला के नहीं हम डायलॉग बे। जाए मर्दबा का शूटिंग हुई, आधा घंटा के काम 1.5 घंटा से जारी बा, अभी तक पूरा नहीं खे भइल। ए मर्दबा एक डायलॉग कब बेर बोलोगिन, आ कितना भुला गेल बता दा एक बेरी बता दा। तो हाँ डायलॉग जोन बा तो के बोले के बानू, बस 20 जूता मारे के ताकत बा तोरा अंदर। अरे हम रहती तो 100 जूता से नीचे रुकबे ना करती। खूब इमोशन आ गुस्सा में बोले के भाई डायलॉग खूब बढ़िया से परफॉर्म करा, तब पे जमी जानला। तनिको ढीला नहीं के पड़े के। जैसे एगो गुंडा कोनो आम आदमी के हड़की आवेला, तो जब आम आदमी हीरो निकलेला तो ओकर डायलॉग कैसे रहेला, ओसे दुगुना गुस्सा में, ताकि सामने वाला जो हड़की आवता वो खुदे डरा जाओ। समझ गई नहीं सर? फोकस, रोल, कैमरा, एक्शन। बस 20 जूता मारे के ताकत बा तोहरा अंदर। अरे अगर तोहरा जगह हम रहती ना तो 100 जूता से कम में रुकबो ना करते। गुड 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 गुड, वेरी गुड। बताओ भैया, शूटिंग तो चलता हो, लेकिन का फिल्म के नाम बा, कैसन शूटिंग बा, का बा कुछ समझ में नहीं क्या आवत। तो हिम्मत करके पूछल जाओ का डायरेक्टर साहब से। यहीं रुकल रहिए, हम पता करके आवत नहीं। ए मर्दबा है एने कहां घुसल आवत हवा? देखा तो कुल कैमरा लगल बा, पीछे जा, पीछे दूरे होके देखा। एक मिनट सर, 1 मिनट दे दी, अबे हम चल जाए। हमरा के पूछे के ही रहल ई कैसन फिल्म के शूटिंग चलता, मतलब कहां रिलीज हुई, का नाम उम्बा कुछ हो। हमो एगो छोट मोट एक्टर बानी, हमरो अंदर एक्टिंग के कीड़ा बा जानल। हमरा हीरो बने के सपना बा। अच्छा हीरो बने के सपना बा। ई फिल्म के शूटिंग होता ना, नाम बा फिल्म के फाटल जूता। सर ई कैसन नाम बा हो? ई कोनो फिल्म के नाम बा फाटल जूता? अभी तोहरा के ना समझ में आई, जब फिल्म बन के तैयार हो जाई, जब पूरा फिल्म देखमा ना, हंसत हंसत पागल हो जाइबा। कॉमेडी फिल्म बाई, यही लिए नाम रखाइल बा फाटल जूता। फिल्म बनला के बाद कहाँ देखे में मिल सकेला? यूट्यूब पर रिलीज हुई, यूट्यूब पर। फेसबुक पर होई लेकिन बाद में। यूट्यूब पे हमनी के बहुत बड़का चैनल बा, वही खातिर वीडियो बनता। हाँ मर्दवा यूट्यूब वाला बड़ा लोगिन, हम तो समझी कौन बड़का डायरेक्टर आइल होई। यूट्यूब के शूटिंग होता हल्का में ले लो बड़ा का। आजकल यूट्यूबर जो बाना ना सर, अच्छा प्रोड्यूसर डायरेक्टर के फेल करके रखे बना। मालूम बा हमनी के कितना सब्सक्राइबर बना यूट्यूब पे? कितना बना? 3 मिलियन। बस 3 मिलियन। अभी नया चैनल बनू, खाली 12 गो वीडियो अपलोड कैनी है सर। जब तक 3 मिलियन सब्सक्राइबर हो गई ना, कम बा कुछ बुझबो करेला यूट्यूब के बारे में। अरे उजलना, अरे यार 12 गो वीडियो अपलोड कैनी ना, 3 मिलियन सब्सक्राइबर, मने बड़ा भारी तरक्की बा होए चैनल के। यार बड़ा अच्छा आइडिया मिलल बा यार। बम्बई न जाके अगर हम अपने वीडियो अपलोड करी यूट्यूब पर बना के, तो ना तरक्की हो सकेला। ट्राई करे में कोनो पैसा तो लागी ना। रुका पहले शूटिंग देखे था, शूटिंग देख लिया जाओ के बाद सोचल जाई। चैनलवा का नाम कौन सी बा? लपरहा सुपरस्टार यूट्यूब चैनल, सब्सक्राइब कर लिया लोगी। अरे घोचुआ पेशाब करे गइल बा कि जाके उन्हें बाथरूम बनवावे लगल हो। अरे आवत तो ओकर डायलॉग रहे। अब हे मर्दबा इहो पूरा ढीले आदमी बा। जाओ केहू जाना बुला लिया वो हम करा के। अरे हम चूल्हा चौका करत रहनी, छोड़ के नहीं है, हाली से आई है तब मैंने पता चली कि आगे का होता। रुकल रहा चाची खुदे आ गई है, अब हमनी के बुलावे जाई हमनी का पता कहाँ गई हूँ। तो रउआ लोगिन शूटिंग तो अभी जारी रही। अगर वीडियो पसंद आ जाओ तो चैनल सब्सक्राइब कर लिया लोगिन, घंटा दबा के आल पकड़ लिया सेलेक्ट, ताकि अगर अगला पार्ट आवे तो नोटिफिकेशन मिल जाओ।